भिड़े, बहुत दिन बाद। तो मैं यो, तो संगवारी हो, जय जोहार, गुड मॉर्निंग। तो संगवारी, आप मन देख सकते हो, फिर से हमन आ चुके हैं ओमी भाई के घर में। आज ओमी भाई के शूटिंग भी है। देख कैसे शर्मा शूटिंग के नाम से। संगवारी हो, जय जोहार। सब बने बने हो, आशा करता हूँ, उम्मीद करता हूँ। गर्मी लगने वाला है, आप सब बढ़िया हो और आगे भी अच्छा रहो, मस्त रहो, स्वस्थ रहो, व्यस्त रहो। खतरनाक गोरा दिखत है भैया, लेकिन सस्ता है। भैया, खतरा गोरा दिखत है सही में। फेशियल करा के है ना? फेशियल करा के है भैया, शूटिंग करना अच्छे के। ऐसा कुछ नहीं है। कल मैं खतरनाक दिख रहा था, तब तुम लोग कुछ नहीं बोले। पूरा ब्राउन मुंडा लग रहा था मैं। नहीं, नहीं भैया, सबके सब बोला था, तारीफ, तारीफ ऊपर तारीफ, हर झन तो बोल नहीं। No photos in videos. हाँ। कहाँ रे? ये सब डिलीट। ये ऐसा नहीं हो सकता सर। पूरा डिलीट हो गया हमारे ज्ञानेश भैया के फोटो वीडियो सब। अरे माय गॉड, क्या यार। तो अभी आए हैं हमन मुड़ी पानी, हम देख दिया फोटो। और छोटू, सब बढ़िया? ये दे हमर बब्बा घलो आ गे गो, तोर संगवारी आए मिले बर, ए दे। और मेरे दोस्त, मेरी अरे मैं तो, सुन ना भैया। हाँ भैया। एक ठन गलती काम कर। नहीं, नहीं, समझे? बहुत गलती काम। मारती दे। कैसे? बताओ। समझे? क्या? चल। क्या? क्या? क्या है? हरदे हल्लो हल्लो मिलाही भैया अपन दोस्त। और मेरे दोस्त बिछड़े बहुत दिन बाद। तो मैं फिर आज नेपाल में ड्यूटी में गया था। नहीं, मैं चाहता हूँ आप लोग यूक्रेन और रशिया के विश्व युद्ध के बारे में कुछ उस टॉपिक पे बात करें। हाँ, हाँ, बात करेंगे। रशिया में गप्पा लड़ाई वड़ाई होत हे। हाँ। और यूक्रेन वाले मन ह तो बारी तले कूद कूदी के घर में घुसर गए। पुतिन के फोन आए हैं, पुतिन के। कट के साला इधर रह गया। हाँ, पुतिन। चलो अंदर चल के कहूँ। चला ना, हाँ? अंदर चल, अंदर। चल, चल, चल। अच्छा, वो कल फिर वितरण होगा। हाँ, प्रसाद। हाँ। आज यही बीमारी चिन्ह जहूँ ते जत। सब में अच्छा काम। सबके श्वास, श्वास और हाथ गोड़ पीरा, जेकर बाल बच्चा नहीं है, तेकर हो। है नी? हाँ, सब वहाँ जाबो तब गोठियाबो जी। का का काम करत माता जी करा। हाँ, तो संगवारी हो, पिछला वीडियो में हमन देखे हमार मोर सियान और मोर दोस्त के साथ में, तो एकर काम हावे, वो सेवा भावी आदमी हरे ह और औषधि बनाथे और बहुत दूर दूर से कई आदमी मन ह आथे और एकर औषधि ला सेवन करके एकदम स्वस्थ महसूस करथे। तो आप मन बताना चाहो कि कैसे? हाँ, ये आज के दिन भैया, शनिवार के दिन सब जड़ी बूटी कोड़थों, जड़ी बूटी कोड़ के लान के दवाई, नाना प्रकार के जो बीमारी है मनुष्य के शरीर में, वो भोलेनाथ रानी माँ की कृपा से सब चीज ओकर कट जाथे। बिकट आदमी आथे, मैं इतवार के दिन सब ल देथों दवाई। हाँ। अब किसी से मैं 1 रुपया पैसा नहीं मान लेता, वो हिच के दान शंकर जी में चढ़ा देते हैं, वही पैसा। नहीं, नहीं, बहुत बढ़िया। नाना प्रकार के जेकर बाल बच्चा नहीं है तेकरो, जेकर नहन खोरन माता राम मन के ऊंच नीच हो जात है, ओकरो हर चीज के, एक चीज के नहीं कहा, जितना शरीर है ना उतना का सबको मैं दवाई देता हूँ भाई। हाँ, मात्र इतवार के दिन, हफ्ता में एक दिन, रोज नहीं। तो तोर गांव कहाँ है गा? मोर गांव तो ये मुड़ही पानी है। मुड़ही पानी कहाँ? मलेवा अंचल। मलेवा, मलेवा अंचल, मुड़ही पानी। बाहर के मन कैसे जानही कि कौन से जिला के, सब ला पूरा बताओ। गरियाबंद जिला, बता ना, जिला। जिला? कहाँ? संगवारी हो, बाबा के पास सर्टिफिकेट है, परंपरागत वनौषधि प्रशिक्षित वैद्य संघ द्वारा, जे संघ ह अमेरिका से बस। पुरस्कृत है, मतलब अमेरिका से बाल बच्चा नहीं है, उसको भी देता हूँ। का बोलते हैं, जोड़ी जवार झगड़ा होथे, नहीं मानते, तेकरो भी देता हूँ। यार, मजाक बात नहीं रे, मैं तो बता। ए घलू करत है ना बाबा, सेटिंग। हाँ। सेटिंग घलू करत है, जैसे कि कहे, वैसने वाला लंदर फंदर वाला सेटिंग नहीं भाई, जैसे कि कोनो टूरा बर टूरी देखे जाना है, टूरी बर टूरा देखे जाना है, तो इसने वाला सेटिंग। जो दारू पीता है, ज्यादा बात नहीं मानता है, वो मेरे पास आइए, मैं उसको दवाई दूंगा, उसको दारू पीना छुट्टी। कहते नहीं, गाँव के जोगी जोगड़ा, तो हमर बाबा जोगड़ा नहीं है, है ना? एकर बहुत दूर दूर तक चर्चा परिचर्चा, बहुत दूर दूर से, अदर अदर जिला से, आउट ऑफ स्टेट, मतलब छत्तीसगढ़ से बाहर भी कहे मन आथे मरीज मन। ये तो रहिस हे हमर बाबा के ओकर गुण। और फिर मिलबो मोर दोस्त साथ में बाद में। और आप मन ला देखाहूँ केरा पानी। केरा पानी, अगले ब्लॉग में। केरापानी रानी माई करके, अभी नवरात्रि आने वाला है, तो फिर बिल्कुल। हाँ, जाना है भाई, एक दिन जाएंगे, पिकनिक मना के आएंगे वो। हाँ। आइटम बनाएंगे। आइटम बनाएंगे। सब चीज अभी धरे लाग। भैया, बाबा, वो आइटम बनाना है, तेला बोलथस ना, वो एकदम क्लियर करवा दे, का चीज हरे वो? तो संगवारी हो, एह ना पिछले वीडियो में आइटम बनाबो, आइटम बनाबो कथे ना, तो काय जानथस? एह वीडियो बनई ला आइटम कथे, जो ब्लॉग बनाबो या फिर वहाँ के दिखाबो केरापानी कैसे, तेला आइटम बनाबो कहिके बोलथे। अब बड़े आदमी यार, तो बड़े बात कथे, आइटम बनाबो कहिके, कैसे सर? तो फिर बस वीडियो में बने रहो। जय जोहार। जय छत्तीसगढ़। तो यहाँ अगर जोर से अपन आवाज से आप मन जेकर भी नाम लूहू ना, वो मन हा आपके सामने में आ जाही। तो अगर आप मन ला झूठ लगत होही ना, तो मैं देखबे, जेकर नाम लेहू, वो आप मन के सामने आ जाही। मतलब, ये देखा, मैं हावों ना, तो मैं अभी काकरो भी नाम लेवत हूँ, और देखबे मोर सामने में आ जाही, देखा जाओ तुमन। तुम्हारी तपस्या से प्रसन्न हुई। मांगो, जो मांगना है वत्स। ओमी भैया, मोर चैनल ला सब्सक्राइब करवा दे भैया। 10,000 तो हमरे करवाई में हो गया। तो ये देख सकते हो आप मन, मैं आवाज निकाले हूँ, ओमी भैया ला बुला हूँ। अउ ये भैया हा मोर सामने आ गए, तो आप मन अउ देखत रहो, अउ आवाज निकालत हूँ। अमलेश भैया, अमलेश भैया। और बाहर चल दी, तैसे लगत रहे। यह का है, थोड़ा से अमलेश भैया है ना, उतना ज्यादा फेमस नहीं हो है, वो नाम से वो सामने में नहीं आए। एकर मन बर हरे, जे सेलिब्रिटी बन जाथे, ओकर मन बर हरे। अमलेश भैया तो उतना ज्यादा सेलिब्रिटी नहीं है, ओकर वजह से वो मोर सामने नहीं आइसे। तो जे सेलिब्रिटी नो हरे ना, ओकर ला ज्यादा नाम लेके पुकारना पड़ही। अमलेश भैया, ए अमलेश भैया, ये देखो, तो संगवारी हो, देखो अमलेश भैया भी आ गे मोर सामने में। तो आप मन जरूर भी आहू, अगर अमलेश भैया के तुमन ला नहीं लगे, तुमन मलेवा डोंगरी ल बदनाम करत। तो वीडियो में बने रहो। डिस्पोजल खोजत रही कर मन थी और वही दे, वही दे, वही लान। आखी आखी तोरे झूले नैना वो, का हो गे बोला, ते जादू संगवारी हो, ऊपर जा। ए हरे डूमर पेड़, देख सकते हो आप मन हा। संगवारी हो। डूमर मतलब जानथो कि नहीं जानो संगवारी हो? जानथे कि नहीं जाने, पूछ तो मन ला। यहाँ चांटी डूमर के मतलब जानथन, जानथन। अंजीर, जेला हिंदी में अंजीर बोलथे, है ना भैया? हाँ। हाँ। अंजीर देख सकते हो एकदम, अभी तो अमरावत नहीं है। ये दे, दे, पड़े दे। ये दे, ये हाँ। दे, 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 दे। ये दे। ये दे, ये दे, एमा, ये दे, दिखा ना। दिखा ना। ये देख सकते हो आप मन हा। एमा कैसे कीड़ा है तेला? कीड़ा दिखा ना। एमा कीड़ा रहथे, कीड़ा, अउ वो कीड़ा के साथ में खाना रहथे, क्योंकि भैया मन हा बोलत हे, लेकिन मैं तो नहीं जानो भैया। पहली वीडियो जो रोशनी मोर साथ आवे ना, देख सकते हो आप मन हा, मैं खावत हूँ दे। एक नंबर टेस्ट है। ए, अंजीर से ना, जे मन खून नहीं रहे ना, ओकर मन में बहुत अच्छा है। आकर तुम, आकर, आकर, आकर। खाने में। नहीं, आकर, आकर, नहीं, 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 बिना आकर, खा। ए। गुटखा है, गुटखा बे अंजीर वाले। ए, बेटा पान पसंद खा रहे थे। अरे, देख, दुखी, देख। काबर रस ला, सिर्फ पानी में एक दिन के पहले ओला रात में ना भिगो के रख देबे, ओकर बाद ओकर जितना भी रस मस्त छान के ओला पिए जाथे। एक नंबर में स्टेमिना बढ़थे, खून बढ़थे। आप मन संगवारी हो, जरूर अंजीर के सेवन करहू आप मन। हेलो। ये जो खून है ना, आर्टिफिशियल। बोलिए ना सर, थोड़ी सी मेरे ब्लॉग की वीडियो में आए हो सर आप। अरे, काय दिखे से लगे? ए, देख तो, देख तो, काय? अब तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो वीडियो कैसे लगिस, लाइक, कमेंट, शेयर जरूर करहू। अउ ये ब्लॉग ला मैं हा एकदम छोटे से बनाए हूँ, ज़्यादा मिनट के नहीं बनिसे, काबर कि मोर मोबाइल हा स्विच ऑफ हो गइस हे, ओ नाम से ज़्यादा नहीं बना पाए हूँ। तो चार्जिंग वार्जिंग करे हूँ अभी, त दे लास्ट ला बना देता हूँ, ऐसे कहि के सोचे हूँ तो बना देता हूँ। तो वीडियो कैसे लगिस? अब हमन जाबो घर, थोड़ा सा बचे हे दे, एक कनक ज़्यादा नहीं, ओकर बाद घर निकलबो। ये बहुत खतरनाक जंगल हरे संगवारी हो, का है ज़्यादा टाइम नहीं रुक सको, तो आप मन ह वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर जरूर कर दो। मैं जावत हूँ, बाय बाय।